নমস্কার। আমি একটা সংস্কৃত সুভাষিতানি শ্লোক থেকে বলবো। এই শ্লোকগুলো আমরা সবাই ছোটবেলা পড়েছি, জানিও। তবে কিছু কিছু কিন্তু আমরা সবাই ভুলে যাচ্ছি, তাই একটু বললে চর্চা হবে। বলি, বিদ্বত্বঞ্চ নৃপত্বঞ্চ নৈব তুল্যং কদাচন, স্বদেশী পূজ্যতে রাজা বিদ্বান সর্বত্র পূজ্যতে। विद्या ददाति विनयं विनयात् जाति पात्रतां, पात्रत्वात् धनमाप्नोति धनात् धर्मः ततो सुखम्। नास्ति विद्या समं चक्षु, नास्ति सत्य समं तप, नास्ति रोगो समं दुःखं, नास्ति त्यागो समं सुखम्। अजुरामरवत् प्राज्ञो विद्यामर्थं च चिन्तयेत्, क्षणत्यागी कुतो विद्या, कणत्यागी कुतो धनम्। सर्वरी भूषणं चंद्र, नारीणां भूषणं पति, पृथिवी भूषणं राजा विद्या सर्वस्व भूषणम्। विद्यामित्रं प्रवासेषु, मातामित्रं गृहेषु च, व्याधितसौषधं मित्रं, धर्मो मित्रं मृतस्य च। कोऽर्थपुत्रेण जातेन जो न विद्वान् न भोक्तिमान्, कानेन चक्षुषा किंवा चक्षुपीडैव केवलम्। ज्ञातिभिर्वण्टते नैव चौरेणापि न नीयते, न दानेन क्षयं जातिं विद्यारत्नं महाधनम्।